बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम। माय नेम इज़ मोहम्मद शरीफ एंड यू आर वाचिंग सिंधी नॉलेज फैक्ट्री चैनल। अॼु जी वीडियो में अवां खे इहो ॿुधाइण वारो आहियां त अवां कीअं पंहिंजे मोबाइल या जेज जी सिम ते 4 GB ताईं फेसबुक ऐं व्हाट्सअप फ्री में हासिल करे सघो था पूरे महीने लाइ। अॼु जी वीडियो लेक्चर खां बिल्कुलु अपोज़िट आहे, लेक्चर जे हिसाब सां नाहे, लेकिन असांखे केतिरनि ई सब्सक्राइबरनि जेके हुआ असांजा सब्सक्राइबर उन्हनि असांखे कमेंट कयो त असांखे का बि फेसबुक या व्हाट्सअप जी का बि फ्री हुजे त असांखे ॿुधायो ऐं असां अव्हां सां कम्यूनिकेट करे सघूं। त इन लाइ अव्हांखे हीअ ऑफ़र ॾेई रहियो आहियां जेका बिल्कुलु जेन्युइन आहे ऐं 100% वर्किंग आहे। अगरि हीअ अव्हां वटि कमु न करे त अव्हांखे लोड ॾींदुसि। ठीकु आहे, अव्हांखे सिर्फ़ु कोड डायल करणो आहे, ना अव्हांखे VPN इस्तेमालु करणी आहे, ना ई अव्हांखे का प्रॉक्सी इस्तेमालु करणी आहे, ना ई अव्हांखे का सॉफ्टवेयर वग़ैरह इस्तेमालु करणो आहे। अव्हांखे सिंपली अव्हांखे कोड डायल करणो आहे। अव्हां इहो पंहिंजे कीपैड मोबाइल ते बि इस्तेमालु करे सघो था या एंड्रॉइड मोबाइल ते बि इस्तेमालु करे सघो था। इन लाइ अव्हांखे इन खां पहिरियां मुंहिंजी हिकु रिक्वेस्ट आहे त असांजे इन चैनल खे सब्सक्राइब करो त जीअं असांजी नेक्स्ट अचण वारी वीडियो अव्हांखे मिले। ऐं जेका मुंहिंजी नेक्स्ट अचण वारी वीडियो आहे उहो आहे टेलीनॉर ते फेसबुक ऐं व्हाट्सअप बिल्कुलु फ्री में। उन में बि को रुपयो या पैसो अव्हांजो ख़र्चु कोन थींदो ऐं हिन वीडियो में बि अव्हांजो को बि हिकु रुपयो या पैसो ख़र्चु नाहे थींदो, बिल्कुलु फ्री आहे। अच्छा, इन लाइ सभिनी खां पहिरियों अव्हांखे छा करिणो आहे, अव्हांखे हीउ कोड डायल करिणो आहे। कहिड़ो कोड आहे? *499#। ठीकु आहे, हीअ कोड अव्हांखे डायल करे अव्हांजी जेका मोबाइलिंग सिम आहे उन तव्हां ओके करे छॾिणो आहे। ऐं अव्हां ॾिसंदमि वठी को बि इंटरफेस शो न आहे थियो, लेकिन अव्हांखे चेक करे ॾेखारे सघां थो त मूंखे हीअ MB मिली आहे। ठीकु आहे, हिन जो हीउ चेक करण जो कोड आहे, तव्हांखे मिली आहे या नाहे मिली। हीअ कोड आउं डायल करे अव्हांखे चेक करे ॾेखारियां थो। हीअ अव्हां ॾिसो, मूंखे हीअ जेको आहे कल्ह ई ऑफर मिली आहे, यानी कि 10 महीने जी 12 तारीख़ मिलियो आहे। लेकिन हीअ छा थींदो, 11 महीने जी 12 तारीख़ ख़तमु थींदो, यानी पूरे महीने जे लाइ छा थियो आहे, मूंखे 4G जेको इंटरनेट जी स्पीड आहे 4G ऐं मूंखे घणी मिली आहे 4096 MB, यानी कि 4GB इंटरनेट मूंखे बिल्कुलु फ्री मिली आहे। छा आहे? सोशल। ठीकु आहे, सोशल ऑन। ठीकु आहे, फ्री सोशल आहे। इन लाइ अव्हांखे बि रिक्वेस्ट करे रहियो आहियां त हीअ डायल करे अव्हां बि फ्री में पंहिंजो व्हाट्सअप ऐं फेसबुक इस्तेमालु करियो। उमेद करियां थो अव्हांखे ज़रूरु हीउ पैकेज मिलंदो ऐं अव्हां हिन तां बिल्कुलु लुत्फ़ वठंदा। ऐं असां अॻी वीडियो जे अंदरि टेलीनॉर जो ॿुधाईंदासीं ऐं टेलीनॉर ते फेसबुक ऐं व्हाट्सअप फ्री बि ॿुधाईंदासीं। अगरि असां कोशिशि कंदासीं त अव्हांखे बिल्कुलु पूरी नेट फ्री में इस्तेमालु करण जो तरीक़ा बि ॿुधायूं हिन चैनल ते, पंहिंजे चैनल ते। लेकिन असांजा काफ़ी स्टूडेंट आहिनि जेके असांखे चवनि था लेक्चर सेंड करियो, लेकिन अगरि इन हिसाब सां अव्हांखे ॾिना त अव्हांखे बहितरीनु इंटरनेट जी सर्विस फ़राहम कंदासूं। ऐं अॼु जी जेको वीडियो हुई इहो ई त पाण जेज़ जे मोबाइलिंग ते कीअं फेसबुक ऐं व्हाट्सअप फ्री में हासिलु करे सघूं था। इहो ई कोड डायल करियो, 100% कमु करण वारो आहे। ऐं जेको आहे सो सोशल, यानी कि सोशल जा या इंटरनेट जा पैकेज ॿुधल कोन ॿुधाईंदो आहियां, मुंहिंजो असूल आहे। ऐं एसी ताईं उहो पैकेज नथो ॿुधायां जेसि ताईं मूंखे कन्फर्म नथी थी वञे। त हीअ मूंखे कन्फर्म थियो, उन खां पोइ हीअ वीडियो ठाहे अव्हांखे पेश करे रहियो आहियां। इंशाअल्लाह हाणे असां नेक्स्ट वीडियो में मिलंदासीं। तेसिताईं ख़ुदा हाफ़िज़।